राम जी सारा ने, स्वागत है आपको एक और नए ब्लॉग में। उम्मीद है थम सारे ठीक ठाक होगा। तो टाइम हो गया भाई, ये 9 बज गया है। आज ब्लॉग स्टार्ट करने में लेट होगी। तो लेट क्यों होगी कि लेट क्यों होगी भाई, सवेरे सवेरे बच्चा का काम लाग गई। साथ में परमित का पापा भी आज खेत में, मतलब कि ट्यूबवेल वगैरह चला रखे हैं, पानी का भरना है, किला कद्दू करना है, कल धान लागना है। जो 2-3 किला तो तैयार होना चाहिए। 5 किला कर रखे हैं आपा खेती, इन्हें 6 किला भी खेती दे रखी है। तो 5 किला खेती कर रखी है बा आपा, अपना हस्तू जो आपी कर रखी हूँ मैं, धान लगवाऊंगा पांचवा में। तो उन शायद दो क्यारी है, तीन क्यारी हरे की है, और कोनी भाई। जद यूं करके ने तो भाई दिक्कत या होगी कि परमित के पापा ने खेत को काम हो गयो, बीच में डिस्टर्बेंस हो गई थी भाई, थोड़ी सी खुड़को सो होयो, तो फिर उन्हें क्या खुड़को होयो। तो बच्चा का खाना बता दियो थमने पहला के बना है। तो बच्चा का खाना बनाया था आज ये नमकीन चावल, वे ले गया, थोड़ा बहुत खा लिया। अब ये धोला खा लिया भाई, मम्मी लेवेगी तो बेटी लेवेगा तो कौन सो ही लेवो। तो मम्मी हमारे नमकीन चावल काट लेगी, खुश हो। या हमारी माँ बेटी की बना ली चा, या मम्मी की गिलास में, या मेरी। तो ताज़ा दूध की मतलब कि जा सारी आज मैं से दूध लेट दियो है भाई, गर्मी में पशु कर जी है गड़बड़ सड़बड़ हमारे सवेरे। तो परमित के पापा ये दूध काट दे, दोबारा तीसर गए हैं भाई खेत में सवेरे का, तो आवे है जावे है तो चले गए। आज मैं जोड़ जाड़ में गई थी कोल्या में, तो आज घर ही नुआऊंगी मैं सरिया ने, क्योंकि खेत को काम हुआ जब भाई एक ही जगह काम पड़े, चाहे खेत को कर लो चाहे डांगरा को कर लो। तो वह परमित के पापा हूँ जद वो देख लेंगे, फिर बना दें चाचू। बाकी दो बार पीढ़ी है, ये रोटी बना दूंगी मैं। तो रोटी बनाऊंगी पाँच चार, एक घणी कोन बनाऊँ, क्योंकि बच्चा आने के बाद मैं रोटी इसी खा कोनी। और मम्मी शायद चावल लेवेगी, रोटी लेवा कोनी, रोटी लेवेगी तो भी एक लेवेगी। तो पाँच चार एक रोटी बना दूंगी, शाम वाली चटनी पड़ी है। और बाहर को दिखा दिया था मैंने अपनो काम, ये देख लो भाई, उठते की झाड़ू काट दी बाहर की, या रह दी है भैया, इब काटांगा। बर्तन मम्मी धो दिया था, तो इतनो काम हो गयो। और चाय पीने के बाद में पहला मैं रोटी बनाऊंगी भाई, खेत को काम है के बेरो, कोई आ जे कोई आ चल जे। परमित का पापा बनेड़ी हो तो खा के चल जे, फिर बारह झाड़ी नुआवा धोए में सारा दिन चल रहा है। तो पी लो थम भी। टाइम हो गया 10 बज गए हैं और चाय पीने के बाद में लागी थी मैं रोटियां के तोड़े, रोटी बना दी भाई। देख लो थम, ये दो रोटी मोटी पोई है क्योंकि इनको मैं चूरमो चूरूंगी और टिफिन में रख दी। तो परमित का पापा खेत में काम लग रहे भाई, जद चूरमो चूरनो तो अपनो बनाई है। तो चूरमो बना के फिर थमने भी खिला दूंगी। और परमित का पापा भी इब आ गया था पानी लेके, तो बेरोनी कोई खाद बीज के लेने गया है, तेल ताल, क्योंकि आज ट्यूबवेल टावल तीन चार साल है भाई पानी का किला भरण खातर। जद दुकान पर गए हैं, कोई पेट्रोल पंप पर गए हैं, इतना आ जाऊंगा मैं चूरमो चूरती हूँ फटाफट। और गर्मी हो रही है सही वाली, राम पर जाए तो भाई दुख कोनी पाना पड़ा इतनो, जितनो पानी खातर दुख पाना पड़न लग रहा है। तो बना लिया भाई फटाफट। तो भाई यो चूर दियो हाड़े चूरमो और परमित का पापा खातर तो रोटड़ी घाल दिया। आ चुकी है। खाना बन गया। खानो बन गया। इन्ना हो आप सुथरी कोनी आवे। है, एक बात कोनी। राम राम भाई सबने। हाँ, हाँ। हैं? मैं खेत में आया हूँ, पानी पुनी लगाऊं। तीन चार चक्कर काट लिया भाई। हाँ। और या ये भाई बात है धाना की। चूरमो खा लियो। आज है मेरे लिए नहीं। ना, आज तड़के खिंचाई ज्यादा हो धाना। हाँ, हाँ। धाना को काम चाले तो दवाई पानी घणखरो काम चाल नहीं जावे। शाम को होवे। हाँ, हाँ। ये दो दिन लगवावा, इतना ज्यादा दिक्कत होवे। हाँ। खा लो खानो। खा लो भाई, चूरमो थोड़ो खा ले एक बारी। हाँ, बाद में ले जा। तो पहले भी ले लियो आराम पे। ये कितने खराब है, पहले भी ले लियो। अरे टाइम हो रहा है 12:15 और ई मैं समास नुआ के ने हटी हूँ, सारिया ने नुआ दी भाई। बहुत गर्मी है, ये देख लो चाहे सारिया ने कच्चा कच नुआ के ने ई भी आड़े बैठी रहेंगी आराम तै। वा गोबर और कर दियो भाई, वो टाल लो। और चाट तारूंगी, वो ठंडो करूंगी। और भीतर भी बारी पोचो सारो कर दियो, आड़े इन दरवाजो दरवाजो धो दियो। आड़े का थमने दिखा दूँ, सारी बारो पोचो कर दियो। और ईब बनाने लग रही है चाय, चाय। तो भाई आड़े की भी सफाई कर दिया, देख लो थमी पोचो मार दियो सारे, और सारे भीतर मार दियो, थमने दिखा लिया हूँ। और सारो काम कर लियो है, नहाऊंगी फिर कमरा को रह रही हो तो दोस्तों। तो परमीत का पापा आ गया था, तो भाई चाय मांग ली थी परमीत का पापा। आड़ा की भी सफाई हो चुकी। आज चादर बदल दी भाई, तो ओके भाई। आपको पानी पुनी? चालण लग रहे हैं। कितना पी गए सवेरे को? 1 किलो पी के दूसरे में भूल जाओ। एक पियो है? गर्मी बहुत है भाई। थम के करो? मैं खाना खाऊंगी। ये खाना खाओ भाई, मेरी मम्मी, 12:30 हो रहे हैं। और जिद ले जाओ तो ले जाओ। मैं खायो कोनी पे, फिर खाऊंगी। राम राम जी सारे बहन भाई। राम राम ले लियो भाई, घणी घणी। अरे बाप है, चा पी की? खेत में। के लगो हो? नहीं, वो नहीं तो वो पट्टा का लगाना भी नहीं हो। अच्छा, यो रासो रही जा, कदे किमी, कदे किमी। तेल की पीपी, जरीकन, यो इंजन को, ये धान न लागेगा, इतनी रही जावे है। धान तो भाई 3 दिन में लगा दिया सारा। 3 दिन में? फिर पानी भी तो भरे रखना पड़ेगा। फिर तो मोटर ही कोनी रहने दे। है ना? तो भाई आज बरमीत का पापा सवेरे का पाँच छह चक्कर काट गया और चार पांच ट्यूबवेल चला रखे हैं, पानी लगाने लग रहे हैं। तो चाल आवां आपां, एक दो बर्तन रह रहे फिर धो देवां। तो उबल चुकी है बातां बातां में चाय। तो ले टाइम हो गया, 1:30 बज गया है और की बना के आई हूँ मैं और खाना कोन खाया था भाई, ये वो खाना खाऊंगी क्योंकि भूख कोन थी, तीन चार बार चाय पी ली थी। और वैसे चाय के साथ सुबह बिस्किट ले लिया था भाई दो तीन। और खाना में दिखाऊँ था मैं के है। तो या सोनी आ चुकी है भाई अपनी, यो है सोनी का चावल और मैं खाऊंगी यार टमाटर, वो सॉरी, गाजर वाली चटनी, सेम वाली, और ये अपनी चटनी वा अम्बी वाली चटनी है, और ये लस्सी और ये रोटी है, मैं खाऊंगी। और सोनी खाओगी चावल है। सोनी स्कूल में तो 1 बजे आ जाए भाई। सोनी ने मैं दिखा कोन सकूँ क्योंकि सोनी कपड़ा चेंज करया था और बनियान और शॉर्ट्स पहन रही है सोनी, तो बेकाम अपने दिक्कत हो जाएगी भाई। बरमीत के पापा फिर आ गए। फिर आ गए बरमीत के पापा। बरमीत के पापा, ऐसे कैसे आ रहे हो? पूरा दिन हो गया भाई, बहुत घणा चक्कर काटा है कि ट्यूबवेल है नहीं, अंत ले ले जो चलण लाग रहे हैं, वो मैं दिक्कत हो पाओगी। बाबा वाला चलाओगे, वो पट्टा टूट गयो। तो क्या जरूरी है उनको? दिखाइयो के ले आयो। कदे तो भाई बेचारा के देखो भाई, नट बाजे है, कदे किमी बाजे है भाई। कोई पानी पूनी लगावे ना तो कुआं से थी बहुत ज्यादा माथो मारना पड़े है। कदे कौन सो खराब हो जाए, चार कुआं चालण लाग रहे हैं, मतलब चार ट्यूबवेल चाले है, कोई लाइट वाला चाले है, कोई सोलर वाला चाले है, कोई तेल वाला चाले है। तड़का धान लगवाना जाके जमीन तैयार होनी चाहिए। तो 1 बजे तक 1 किलो पियो थो भाई, क्योंकि जमीन बहुत ज़्यादा तिसाई है, बारिश होई कोनी है। तो सोनी ने ले कोन सकूँ भाई, क्योंकि सोनी थाने बताई थी, फिर अपना कोई इशू जो वैसे यूट्यूब इस तरह इशू कोन करे भाई, भाई जमा बच्चों कपड़ा न पहन रहे होना जब तो दिक्कत होती, लेकिन वह किसी की रिपोर्ट डालोड़ी थी, रिपोर्ट डालने के बाद ही यूट्यूब एक्शन लेवा है इन चीज़ों में, ना तो एक्शन कोन लेवा है। तो वह कोई रिपोर्ट डालोड़ी थी उस वजह से, तो भाई मेरे पे रिपोर्ट डाल के धमकी काटोगा, मैं तो इसे तो कुछ दिखाऊंगी कोन थामने, हैं? तो जो गंद चीज़ दिखावा उन पर डाल्या करो रिपोर्ट, जी कि समाज सुधरे। तो खा लिया भाई खाणो, प्रॉब्लम थी जो सोनी ने पाछे मिलवा दिया, ट्यूशन जाओगी इज्जत। तो 2 बजे आ जाएंगे परमीत और मन्नू। तो टाइम आराम कितना को मिलेगा? और कपड़ा देखो बाहर टिकण ला रहे रहा। कल कुछ कपड़ा समेटना रह गया था, कुछ समेट दिया था, तो यही समेटूँ थोड़ी देर। तो भाई आराम करूँगी ना, पर नन सरका के धका के ने आड़े आराम करूँगी, क्योंकि आजकल है नी मैं एसी में कोन हूँ भाई, ना तो भीतर जाऊँ ना कमरा एसी में। एसी का कारण है नी, बुखार हुई थी जब बाद में एसी एक बार बंद कर दी भाई, तो मैं ठीक हो गई हूँ। तो उस वजह से रात ने सोवा ने जब घंटे चला लिया, फिर पूरी रात बंद रखूँ मैं। और इस दिन में एसी में जाऊँ, फिर बाहर निकलूँ, जाऊँ बाहर निकलूँ, बाहर ज़्यादा से रात की वजह से, क्योंकि रात में तो अपन ने सवेरे उठना होवे, वो टाइम 2 घंटा पहला एसी बंद करेड़ी होवे है जद करके ने। और दिन में ही भाई इस मौसम भी कोनी भी एसी की जरूरत पड़े, मैं इस मौसम में रह जाऊँ बिना एसी। तो मैं आड़ा अपने में छोटी वाली जो कमरो है ना अपना, सर्दी में मैं कमरे में सोया करूँ, तो ए कमरा में भाई अपना ही हो जाए है, आराम कर लिया, हाँ कोई दिक्कत कोनी। और थामी को भी एक कमेंट आ रहे थे कि बाहर के कमरे में तो भाई भैंस्यां की रुखाली हो जी है। मैंने बात तो यह है भी इस पूरा घर में है नहीं, सारा कोई ऊपर कोई नीचे सोना चाहिए। कमरे में क्यों रहता बताऊं? भैंस्यां की रुखाली राखण करते। हाँ, देख ले वही बेटी के बतावा है। तो बात है इस तरिया। और खाणो खा लिया भाई, ठंडो तो हो रही है क्योंकि सुबह 11, 10:30, 10 बजे से बनाई थी। तो खाणो खा लिया, थम भी खा लो और फिर आगे को दिखा देंगा थमने। ठीक है बेटा, चावल किसा लगे सोना? यूं ना करे, सोनी यूं करे भाई, तो यूं ना करे बेटा, तू तन में दिखा कोन सकूं। ट्यूशन जाओगे जदे दिखाऊंगी, ठीक है? ठीक है ना? तो खा ले भाई। है बेटा? न्यू तो तू पूछे, चाले होगी, चा को तो टाइम हो रह्यो है, बना रखी है। तो ले भाई, टाइम हो रह्यो है 3:45, बच्चा का ट्यूशन को टाइम हो रह्यो है। आज नींद तो बढ़िया वाली आ गई थी भाई, फिर मैं बोली मन्ने जगाइयो ना, मैं थोड़ी देर सो लियूँ, तो ना आज उठाई कोनी, हाँ मन्ने जाग आई कोनी। इब मैं जाग आई जो मैं सोनी ने बोली, बेटा मौसम देख, तो सोनी बोली मौसम भी तो बारिश को हो रह्यो है, बूंद पड़े थी, इब तो कोन पड़े भाई, एक आधी एक आधी आवे थी। और यार, राम राम जी सारा ने। ओ राम, सोनी तेरी भी कोनी, राम राम कर दे बेटा, ये भी। राम राम जी सारा ने। या स्कूल में तो आई कपड़ा कोन पहरी थी, फिर मैं बनाई उन्हें कि जाड़ दुखा है भाई, आज ये मैं ऊपरली जाड़ आवे है, है बेचारी के जाड़ा ले ले लियो। तो आड़े बना ली भाई मैं चाय, मेरी चाय लिकड़ जाएगी तो मैं बार बार भीतर देखूँ थी, ये देखो थमी। और परनीत का पापा शायद इब चाय पीना आ जाएगा, और मैं और मम्मी तो पीवा ही पीवांगा। और बच्चा जावे ट्यूशन, बोतल वगैरह भर ली? यस। मन्नू कहाँ गया? मन्नू आवे। अच्छा, तो ये बनने भेज दी मैं ट्यूशन। अच्छा, पानी पी ले। क्या चाहिए लड्डू? भूख लगी है। बरमीत, पार्ले जी लेके दिए दो। उन्हें आज सो रहा, मन्नू को राम राम कर। राम राम जी सारा ने। जल्दी आ, इधर आ। राम राम जी सारा ने। राम राम ले लो भाई। मन्नू की राम राम कोनी हुई थी। हाँ, मन्नू कई बनी भाग दौड़ लाग रही कि मैं यूं देखूं, परमीत किन्ने तो चीज लेके आवा नहीं के। नहीं आई। तो मैं इस खातर इसने बुलाया, क्योंकि इनने तो है ना, छोटियां ने बेरो पट जाए ना, तो ये चीज ने जमा खत्म करके रख दे भाई। बिस्किट ही क्यों ना हो, ये मतलब कि यूं करते हैं जमा जुट जे उन पे। हाँ। जद करके अन ते छुपा के रख रखी है। नहीं जानते चाहिए कौन पावे। जो भी खान पीन की चीज ले आओ भाई, थारे भी यूं होया करे के जरूर जरूर बताइयो। पैकेट फूड हो ना, जो लेना हुआ है, तो ये छोटे कोनी, लकोए भी नहीं, ये जायज सी बात, ज्यादा खा ले तो फिर खान को कोन बेरो हुआ बच्चा ने। सारे दिन वाही वा चीज, रोटी पानी कोन खाणो हुआ। स्कूल में तो आंदा ही मांगण लागी थी ये, फिर स्कूल में तो आंदा ही मैं खाणो दियो थो, और ई मैं सोचू ये मांगे है तो दे दियो, बाकी अच्छी कोनी है, उस वजह ते लको के राखनी पड़े ना। फिर ये मैं सुती उठूं ना, इतना आंगन में भाई पैकेट ही पैकेट पड़या पाओ, फिर इतनी चीज खा जाएंगे। इसी है मेरी बेटियां। ए बेटी, तेरे माँ ने दे के जा। जगा दी, माँ ने नींद आ रही हो तो। हाँ, मम्मी। मैं दे आऊंगी, ले। ले बेटा, टाइम हो गया पूरा 5 बज गया है और बारिश बुरिश किमी कोनी आई। जमा यूं बस दो बूंद गिर के आंगन बह के ने और हुमस कर दी कसूती। तो ये देख लो भाई, इसे ही सवाल लो कर गई। कड़े न बारिश आई और बाहर देख लियो अपने, इसो का हवा तो इब हवा चल रही भाई। और इन ही मैं डांगरा नीर दिया एक बार का तो, क्योंकि अनका आगा हरियो पड़े थो, थोड़ो बहुत आटो उटो मिला के ने अन सारिया ने एक बार नीर दी है। और तीन गोबर का भर गया भाई। तो परमीत के पापा आऊंगा ने, इब चा पीने जदे चकूंगी, चक्की ने फिर गेर के आना पड़ेगा। इतने एक और भर जाएगा, चार तो भर जाएगा, क्योंकि भाई एकली तो है नहीं, आप चक चक गेरू ने, जब मेरी कमर में दर्द हो जाए सवेरे सारा है नहीं, फिर परमीत का पापा खेत में जाया था, सारा खुद ही चक चक के गेरा भाई, तो बहुत दुखी हो जाऊँ एकली चकना में, आंतड़ा करड़ा हो जाए जब माई। और मम्मी तो चकायो कोन जा भाई, क्योंकि वजन मम्मी ने उठाना कोनी होवे, उस वजह ते तो चकन वाली बहुत दिक्कत हो जाए गोबर वाली। और आड़ा आ गई सोनी ट्यूशन से। क्यों आ गए लड्डू? आई भी कमरा में सोवा दी भाई मैं, क्योंकि रोवा थी भीतर, मम्मी ने नींद आ रही है, तो लेट नींद आई होगी। मम्मी सुती थी जब मैंने बोली तो आड़ा कमरा में। क्या हुआ? तो भाई, जाड़ आवे एक और ऊपरली, तो पहला नीचली आवे थी, ऊपरली आवे है, तो एक दर्द हो रही थी, मैंने टैबलेट वगैरह दी, तो या घर आ गई। पर मैं टैबलेट तो लाई को रखी मेरी दर्द की। ल्या रखी है, दर्द की हुआ, दर्द की मैं दे दूंगी, शाम ने मंगा दूंगी फिर तेरे पापा का, ठीक? रो ना, अच्छे बच्चे रोते नहीं, ठीक है? ले आऊं के? ले आ। आया न्यू कोन ले भाई, एने पहला तो गोला की देंदी, आज गिटकी ले लेगी तो दाने दे तो की। ले आऊं। गिटकी को लो। गिटकी कोन लेवे? ठीक है, मैं ले आऊं। ले भी टाइम हो रहा है 5:40 और परमीत का पापा कोनी आया है खेत में था, क्योंकि कोई काम लाग गया होगा। और मौसम दोबारा जमा घुट गयो भाई। और इन्हें मैं धो दिया था बर्तन और सोनी गई भाई टैबलेट लेके बेचारी, 5 बजे ली थी और 5:30 बजे यूं बोली, "मम्मी, मैं बर्तन धोण लाग रही थी।" "हाँ बेटा।" बोली, "मैं तो ट्यूशन जाऊँ हूँ कि मैं पढ़ तो लूँगी, घरा मैं के करूँगी, वो जी कोन लागे भाई।" तो बहाना मारे कोनी भाई, कदे भी यूं कोन करे। सोनी को तो पक्को है, लगभग तो सारियां को ही है, किसी यूं कोन कह स्कूल में कोन जावां, ट्यूशन कोन जावां। और फेर एक बात या कि दोनों घरां रह जाए तो भी चली जावे एक जणी, बा दिक्कत कोनी उनके किसी के। बरमीत छोड़ गई थी, और इब अपने पास में ही है भाई, दो तीन घर छोड़ता ही ट्यूशन है, तो अकेली भाज गई, मैं उड़ै सीक तै छोड़ आई, और फिर वा चली गई। तो बच्चा को यो हो जे है लगन, नहीं तो वा आ गई थी, उनको यूं कहनी कोन थो भई तू वापिस जा, क्योंकि वा रोवे यूं थी, उनका दर्द इतना हो रहा थो। और टैबलेट लेके आराम होयो जो बेचारी चली गई। तो ये भाई गोबर मन्ने तो आप ही चक के गेर के आणो पड़ा, नहीं चकण का चक्कर में के भाई बरमीत के पापा तो खेत में जा रहे हैं, कितनी देर में आवे। तो देखां भाई, थोड़ो थोड़ो कम करूँगी मैं। फुल घाल राखे हो, देखो, मैं भी तो के लोग थोड़ो करूँगी, देखो फुल घाल राखे भाई। इवन थोड़ो थोड़ो है, मैं तो काढ़ के दूसरा ताहला में करूँगी। चार तासला हो गया भाई, और गेर आऊँ, क्योंकि बारिश आ जाएगी। ये मन्ने 1 घंटो तो लाग जाएगो आराम तै, तो 1 घंटो यो लगा लो थम, 6:30 हो जाएगा। और बर्तन अपना धुप गया है, फिर सब्जी सब्जी आज कोई ल्याड़ी कोनी, बरमीत तो आने के बाद में मंगवानी पड़ेगी। और नहीं देखांगा के बनावांगा, सब्जी बनावांगा तो दिखा देंगा। और मम्मी ने नींद आ रही है भाई, बेटाइम की नींद आ गई आज तो। तो मम्मी सुती है आराम तै भीतर, तो कुआड़ बजावांगा तो जाग आ जाएगी। तो इससे अच्छा तो कुआड़ को ना ही बजावां और बंद कर दे अपनी किचन और चलते हैं भाई, फ़ोन चार्जिंग में लगा दूँ और टाटा टाटा बाय बाय। मैं गेर आऊँ गोबर। लो भाई, टाइम हो रहा है 7:40 और आड़े सब्जी चढ़ा दी थी। मैं क्या की सब्जी बनाई आज, इमली और प्याज की, क्योंकि बच्चा नाट गया था दुकान पर जाण खातर भाई, न्यू बोले हम कोन जावां के। और फिर मैं आड़े सब्जी चढ़ा दी भाई, इमली पड़ी थी, प्याज था, तो सब्जी बन जाई तो दिखा दियो। आड़ा आटो गूंद दियो, रोटी फटाफट पो दूंगी भाई, क्योंकि मौसम हो रहा है खराब और रसोई में बड़ो जी दुख पाण लगे मेरे तो। एक तो मेरो गैस मंदो चल है भाई, और एक इब मोज लाग गई आड़ बार रोटी पोवां जद, जद भाई जल्दी भी पुवे है। और बरमीत का पापा आ गया था खेत में, तो चाय बना दी। ये अचानक गिर लियो आप लाओ हो कप कितनो। हाँसी के यहाँ है? के यहाँ बता दियो। क्यों है? तो या भाई बरमीत का पापा की चाय या मम्मी की। मम्मी कोई बाहर लुगाई आ गई, जद उड़े खड़ी है, आ जाएगी इतने। हाँ, लट्टू जगाण गई थी। नहीं भाई, नहाने की तैयारी करो। आपके? नहा ल्यो। अब मैं रोटी पो दूँ, फिर रोटी खा के ने, और फिर भैंसा ने पानी प्या दूंगी। वा चाट बता दियो क्यूकर गेरनी है, वा मैं गेर दूंगी। चाट चाट रह रही और सारो आपकी भैंसा को सुतरो करियो बैठी हूँ। तो भाई दी टेम सोणो पड़ी, दिन का 4 बजे बोले लेना आ जाएगी। भाई, 4 बजे बरमीत को पापो तो उठाओ ना उठाओ, मेरे को नहीं, मैं जाऊंगी उठ, मेरी बिरान माटी कर देगो सवेरे सवेरे। हलाई जाऊंगी, हलाई जाऊंगी, खड़्या हो ल्यो, खड़्या हो ल्यो, चाय ठंडी होगी, दो बार तो चाय प्याणी पड़ेगी जद उठाओ। भाई, बखत कोनी उठो जावा, देख, 5 बजे तो फिर भी चाल जी, 4 बजे तो जावा कोनी उठो जावा। भाई, एक बार उठ गया नहीं। हाँ। फिर शाम ने बारी आवे सोण की। बात तो है। दिन में तो मैं सोऊं कोनी, कदी कोनी सोऊं। बहुत कम सोऊं, सो ल्यूं तो रात ने नींद कोनी आवे। हाँ, तो इब दिन का तो जी दुख पावे ही है, 6 बजे उठा तो भी। पावे भाई, के करां? तो बना लिया भाई रोटड़ी। तो मन्नू नहा ली भाई, अर इब आम खाण लाग रही है, सारा खा लिया। एक के काम ही परमीत के पापा सब्जी लेके आया था ये आली, जद कहे थे भी बच्चा खातर आम ले आइयो, तो चूसण आला आम लिया है ये, ये आला आम है, लिया है भाई। तो ये स्कूल में घाल कोन सका, मैंने बोली थारी पाती का ही एक के खा ही लियो। तो एक एक खा लेवांगा। एक के खा लिया, बचे कोनी, दो आम बच रहे हैं, तेरे पापो खागो। सोनी, मैं तो खराब 2 किलो आम तो अपनो इतनो बड़ो परिवार हो रहा है, एक सेती खा जावां। और के? एक तेरो, एक सोनी को दो, एक मन्नू को तीन, एक मेरो चार, एक तेरी माँ को पाँच, और दो बचे हैं। छः, सात, 7 किलो, सात आम चढ़्या हुआ 2 किलो में। किसोक लगे बेटा आम तन? मस्त। सोनी का आम में थोड़ो धोखो हो गयो भाई, थोड़ो सो खराब लिकड़े है तले तो बेचारी को। है ना सोनी? बेचारी खारो खरम हो गयो को। के बेटा? बहुत ही मीठो। मीठो तो के, मेलो ही मीठो तो। मम्मी, एक बार बोलूं के? मन्ने आम खानी हो, ना म्हारी आम की दुकान ही लाग जावे, सही है, फिर आराम से बैठ के खाओ। ये सामान ठा दूं भाई, यो सारा रोटी राटी पो ली थी। और ये बर्तन धोऊंगी। उसकी नहीं, फल फ्रूटा की दुकान है। वो कौन मंगा लिया करो? बेरो के कटे? मतलब वो है नहीं, आपके घर आता फल फ्रूट को लेके आवे। जावांगे नहीं तो रास्ते में उसकी दुकान आवे। तो अंकल तेरे को ले होगा, उड़े तो जो भी फ्रूट चाहिए कोनी वो ले ले होगो। अच्छा, आंधी बिरिया। हैं? आंधी बिरिया। हाँ, फ्री में। तो आपकी दुकान पे तो फ्री मिले हो बेटा। फिर यूं कर लिया करो ना, वो रुकवावे ना, उस टाइम थाम पैसा ले जाया करो, थाम भी ताजा फ्रूट ले जाया करो फिर। वो कदे कदे रुकवावे है। पहले वाले झूठा गिनतरी। ना, मतलब, कदे कदे रुकवावे है नहीं। गिर जाएगी बेटा, गिर जाएगी। ए, तणी टूट जाएगी, तणी टूट जाएगी। और बाबा ने दियो थो भाई ये काम, बाबा तो चूस्यो कोन जावे। बाबा बोले, मैं तो चूस्यो कोन जावे। हाँ, तो बैठ जाओ, इतने देर पापू पानी लेने जा रही, इतने बाबा कने। बाबू आ रहे हो भाई, तो पर मैं तो बाबा धोरे बैठ जाएगी। ए, वो अरे नहीं, भी आदत पड़ जाएगी बडेरा धोरे बैठने की। सेम आपकी बुआ है, गोपी हुआ, न्यू की न्यू बैठा अपना बाबा। हाथ हो जाओ, ठीक है? दो जाओ, जाओ, थम भी तेरे बाबा धोरे चल जाओ, खेल लो सात घड़ी।